इक वीडियो दस्सना तुसें गी, फिर ओह्दे पर बाद च गल्ल करनी ऐ। पैह्लें वीडियो दिक्खो, ओह्दी डिटेल बी थोह्ड़ी थोह्ड़ी ऐ कन्नै। पीएचई विभाग की तरफ से ये लीकेज रोकने का नया तरीका अपनाया गया है। जो सप्लाई पाइप थी, उसको काट दिया गया है। ये पानी सारा जो है, वो नाली में गिर रहा है, ये देखिए। और जहाँ से लीकेज पानी पास करना था, वहाँ ये लकड़ी का गुल्ला फंसा के उसको बंद कर दिया गया है। ये है पीएचई यानी जल शक्ति विभाग की कार्य प्रणाली। एह् बिश्नाह च पीएचई दा कमाल ऐ, करिश्मा, क्या चीज ऐ। और एह् बंदे बड़े लायक न। पाइप टुट्टी दी इक, ओह्दा पानी नाली च बगा दा, ओह् पाइप अग्गें जा दी ऐ, कुसै दे घर पानी जाना गली च, ओह् टुट्टी गेदी ही। पीएचई दे बंदे आए, उ'नें लकड़ी दे गुल्ले ले ते गुल्ला लाई ओड़ेआ। लाया कुत्थै ऐ, एह् दिक्खो तुस इस वीडियो च, परतियै इक बारी वीडियो दिक्खो। पैह्लें दिक्खेआ, समझ नहीं आई, हून दिक्खो, जित्थूं पानी वेस्ट होआ दा ऐ, ओह् नाली च जा दा ऐ, ते जित्थै पानी जाना चाहिदा, उ'नें उत्थै गुल्ला लाई ओड़ेआ। हून आपूं तुस स्हाब लाई लैओ कि इ'यै लेह् कम्म होनगे ते जल जीवन है, जल मिशन है, जेजेएम है, कुछ नहीं है। हून तुस आपूं स्हाब लाई लैओ केह् होआ दा इत्थै। और एह् गली जेह्ड़ी ऐ, एह् पूर्व विधायक अश्विनी शर्मा उं'दे घरा कोल ऐ। कन्नै गै उत्थै इक साढ़े पत्रकार साथी न सतीश होर, एह् उ'नें गै वीडियो भेजे दा ऐ। एह् दिक्खो तुस, इक बारी फ्ही दिक्खो इस वीडियो गी, मजा आई जाग दिक्खने दा। कुछ वीडियो ऐसे होंदे न जेह्ड़े दिलै गी तसल्ली दिंदे न कि वाह्, इ'यै लेह् बी बंदे हैन साढ़े कोल कम्म करने आह्ले। एह् वीडियो दिक्खी लैओ तुस, डिटेल कन्नै दित्ती दी उ'नें। एह् हाल ऐ साढ़ी पीएचई दा। अजें इ'नें जेजेएम बनाए दा हून, हर घर जल, हर घर नल। हून एह्दा अग्गें केह् बनग, रब्ब गै जानदा। होई सकदा खबर चलने तगर ठीक बी करी बैठे दे होन, ते जां खबर चलने दे बाद च करङन। पर इसलै एह् जेह्ड़ा वीडियो ना, एह् इक बक्खरा गै करिश्मा उप्पर आह्ले दा लब्भा दा कि क्या चीज ऐ यार, क्या बंदे न साढ़े पीएचई आह्ले, बिश्नाह आह्ले, शैल तरीके कन्नै कम्म करदे न। साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून दूआ वीडियो तुसें गी दस्सने आं इक। एह् ऐ ग्रां मिनी घियूर पंचायत, खौड़ विधान सभा, छंब विधान सभा। इत्थै बिहारी लाल होर न। इं'दा जमीन जेह्ड़ी ऐ, ओह् दरेआ दे कंढे ऐ। जेह्ड़ा हाड़ पैह्लें पेआ हा, ओह् अपने कन्नै पिल्लर, क्रेट सब रोढ़ियै लेई गेआ। हून उ'नेंगी एह् चिंता पेदी ऐ कि उं'दे अग्गूं दा सारी जमीन रुढ़ी गेदी ऐ ते थोह्ड़ी जेही बची दी पिच्छे, उप्पर दकानां बी हैन, रस्ता कोई निं रेह्दा, गड्डी आखा दे हून जाई निं सकदी। क्रेट इसलै बी पेई जान ताकि कोई बरसाती च परतियै अगर पानी चढ़ै ते उं'दा जेह्ड़ा सिस्टम ऐ ओह् बची जा। उ'नें अपील कीती दी ऐ मंत्री सतीश शर्मा हुंदे अग्गें कि थोह्ड़ा जेहा ओह् ध्यान इस बक्खी देन ते डिटेल ओह् आपूं भेजा दे न। बोली दी ऐ कन्नै कन्नै वीडियो च, तुस एह् बी सुनी सकदे ओ। हां जी सर, मेरा नाम बिहारी लाल, मीनी ग्राम घजूर पंचायत। एह् इक पिल्लर रुढ़ी दा ऐ, इक गेट ते इक पिल्लर बचेआ, इक गेट ते पिल्लर रुढ़ी दा ऐ। इत्थै पैह्ले दा सबर पेआ हा ते जिसलै पैह्ले सरकार ने एह् क्रेट पोआए, उत्थुआं थल्लेआ लेइयै मीनी ग्रां दे इत्थै तक क्रेट पाए, इन्नी जगह छड्डी ओड़ी दी ही। उरे धोड़ी पैह्ली एह् दो बूह्टे दिक्खी लैओ, एह् टेढ़े होए दे न, इत्थै द्रब्बड़ी ही, ओह् बूह्टा इक डिग्गने आह्ला ऐ ते सारी एह् जगह रुढ़ी ऐ। मेरा रस्ता उप्पर जाने गी रुढ़ी ऐ, ओह् पिच्छे मेरी दकानां न ते जगह रुढ़ी ऐ, कोई बी ट्रैक्टर निं जंदा, लोहे दकान ऐ, मतलब कोई ट्रैक्टर ट्रूक्टर अंदर नेईं जंदा बाड़ी बाह्ने बास्तै बी। ते उप्परै तक एह् क्रेट पेदे, इक साढ़ी जगह बिल्कुल ओह् उप्पर ऐ, ओह् बी रुढ़ी ऐ, उत्थै बी कोई क्रेट पैह्लें निं पेआ, नेईं हून पेआ, ते एह् जगह सारी रुढ़ी। अगर एह् इत्थै क्रेट पेई जान, एह् लाक होई जा पुआइंट, एह् मतलब एह् इन्नी जगह, एह्दे एह् क्रेट बची सकदे न। इत्थूं लाक होने कन्नै एह् सारे क्रेट बची सकदे न, नेईं ते इ'नें बी खतरा ऐ। इत्थै जेह्ड़ा पैह्लें दा सुआर पेदा हा, उ'नें रोकी रक्खेआ, लेकिन फिर ओह् रुढ़ी गेआ ते इसी बी थोह्ड़ा जेहा एह् होई गेआ, मतलब एह् डिग्गी गेआ थोह्ड़ा जेहा। ते एह् हून अग्गें चलने आं, इक होर मुद्दा साढ़े कोल। एह् मुद्दा बड़ा अच्छा मुद्दा ऐ और एह्दे पर मते सारे घट्ट लोक जेह्ड़े न ओह् कम्म करदे न। लैंड इंक्रोचमेंट जगह जगह पर होआ दी ऐ, वाटर बाडियां खत्म होआ दियां न उं'दे पर बी कब्जे होआ दे न। पेड़ें दी कटाई दनादन चला दी ऐ। पर जेह्ड़े लोक एह्दे खलाफ बोलदे न, इस केह्ड़ी जेह्ड़ी लोक जेह्ड़ा कम्म करा दे उं'दे खलाफ बोलियै जेल्लै ओह् सरकार कोल जंदे न ते जेल्लै उत्थूं दा कोई सैह्योग नेईं लब्भै, फिर ओह् लोक नराज होई जंदे न। ओह् सोचदे न कि अस अपनी संपदा बचाने आस्तै, अपनी वाटर बाडियें गी बचाने आस्तै, पेड़ें गी बचाने आस्तै अगर अस उं'दे लोकें दे खलाफ लड़ा दे आं जेह्ड़े एह्कड़ा अवैध कम्म करा दे न, ते फिर सरकार साढ़ा साथ की निं दिंदी ऐ? एह् पैह्लें स्क्रीन पर दिक्खो तुस, इक एप्लीकेशन ऐ। एह् तसीलदार डंसाल गी एप्लीकेशन जेह्ड़ी दित्ती गेदी ऐ, एह् 7/1/2026 गी दित्ती ही। ते तसीलदार डंसाल जेह्ड़ियां मैडम न, उ'नें 8/1/2026 गी मार्क करियै पटवारी गी भेजी ओड़ी ते कन्नै नायब तसीलदार गी, विजिट करो, मौके पर दिक्खो कि इस बंदे ने एह् शिकायत भेजी दी ऐ। और होना बी इ'यां गै चाहिदा, क्योंकि जेह्ड़े अधिकारी न, ओह् अपने सबॉर्डिनेट्स गी एह् आर्डर करदे न, ओह् बकायदा मार्क करियै उ'नें भेजी ओड़ी। ओह्दे बाद स्पाट विजिट होआ, लेकिन कीता कक्ख निं। एह् ध्यान सिंह होरें एप्लीकेशन भेजी दी ही कुछ लोकें दे खिलाफ कि वाटर बाडी पर कब्जा होआ दा, कोई हल निं होआ। एह् वीडियो सानूं भेजे दा बलवीर सिंह होरें, उ'नें अपना बी वीडियो बनाइयै भेजे दा इक, ओह्दे च ओह् डिटेल बी देआ दे न, ओह् बी तुसेंगी सनाने आं। पर एह्दे च दो मुद्दे हे। इक ते पैह्ला, उत्थै इक धार्मिक जगह, ओह्दे कोल इक साढ़ा सनातन दे बिच इक बड़ा पूजेआ जंदा जेह्ड़ा बूह्टा बौड़ जिसी आखदे न, बानियन ट्री, ओह् हा उत्थै। ओह् बूह्टा जबरन बड्ढेआ गेआ, जबकि सनातन दे बिच अस इस बूह्टे गी बड्ढदे निं ऐ। बड्ढेआ गेआ। एह्दी बी कंप्लेन जिसलै पुज्जी ते तसीलदार साह्ब आखदे बूह्टा सुक्के दा हा। ओह्दा वीडियो बी ऐ हा ते फोटो बी हैन, ओह् स्क्रीन पर बी तुस दिक्खी सकदे ओ। बूह्टा हरा भरा हा, उसी बड्ढियै ते डंप करी ओड़ेआ। एह्दी बी शिकायत जेह्ड़ी कीती दी। लेकिन मेन मसला जेह्ड़ा ऐ, ओह् ऐ वाटर बाडी पर कब्जे दा। तलाऽ, चोइयां अग्गें गै बड़ियां घट्ट न, और इ'नेंगी बचाना, केंद्र सरकार न्हाड़े आस्तै बक्खरा बजट दिंदी ऐ, पैसा बी भेजदी ऐ कि इं'दा संरक्षण कीता जा, इ'नेंगी बचाया जा। पर बचाना कि'यां ऐ? जद सरकार दे अधिकारी साथ निं देङन, ते फिर एह् चीजां कि'यां बची सकदियां न? एह् हून तुस दिक्खो उस वाटर बाडी दा वीडियो, ते कन्नै दिक्खो तुस बलवीर सिंह होर केह् बोला दे न। एह् मसला ऐ डंसाल नगरोटा च, ग्रां ऐ जनखा, उत्थूं दा एह् मामला ऐ। और बकायदा इस बारे च एडमिनिस्ट्रेशन गी सूचित कीता जा दा ऐ। उ'नें डीसी गी बी कंप्लेन करी ओड़ी ऐ कि थोह्ड़ा जेहा अपने अधिकारियें गी पुच्छेआ जा कि मौके पर जाइयै अगर कम्म करना ते स्हेई तरीके कन्नै करन। एह् वाटर बाडियें पर अवैध कब्जे होआ दे न, बूह्टें दी कटाई होआ दी ऐ, इसी रोकेआ जा। एह् वीडियो दिक्खो तुस, एह् बलवीर सिंह होरें भेजे दा, एह् ऐ नगरोटा दा डंसाल तसील दा ग्रां जनखा। बीडीओ डंसाल अगर कोई काम करवाता है, वो ये नहीं देखता है कि किस्म जमीन क्या है, कि यहाँ पे कोई रास्ता तो नहीं है, यहाँ पे कोई खड्ड तो नहीं है, किसी को नुकसान तो नहीं है, पब्लिक बेनिफिट का नुकसान तो नहीं हो रहा। यहाँ पे शरेआम काम हो रहे हैं, कोई पूछने मांगने वाला नहीं है, दरख्वास्तें लगी हुई हैं, कोई एक्शन नहीं ले रहे। मैं इस वीडियो के माध्यम से डीसी साहब से ये अपील करता हूं कि काइंडली आप एक बार इंक्वायरी इनिशिएट करवाइए कि क्या जो मैं इस वीडियो के माध्यम से जो स्टेटमेंट दे रहा हूं, जो मैंने दरख्वास्तें दी हैं, मेरे पास रिसिप्टें पड़ी हुई हैं, मैंने डीसी जम्मू को भी अप्रोच किया हुआ है, मैंने डिवकॉम साहब को भी अप्रोच किया हुआ है, उसके मुताबिक भी अगर कोई चिट्ठियां वहां से आई हैं तो तहसीलदार डंसाल कोई एक्शन क्यों नहीं ले रही? मैं डीसी साहब से ये दरख्वास्त करता हूं कि आप डंसाल मौके पे आएं और तहसीलदार और नायब तहसीलदार की ऐसे कारनामे के बारे में जरूर पब्लिक से मीटिंग करें। तहसीलदार का लोगों के साथ कैसा बिहेव है, इनका लोगों के साथ किस तरह से ये पेश आते हैं, बड़े सख्त अल्फाज ये इस्तेमाल में लाते हैं लोगों के साथ। अभी रिसेंटली, हाल ही में, एक बहुत बड़ा बनियान ट्री, बोर का बूटा जिसको बोलते हैं, वो हमारे जनाखा में उखाड़ दिया जाता है, जिसकी दरख्वास्त मैं 26 फरवरी 2026 को तहसीलदार डंसाल को देता हूं। तहसीलदार डंसाल ने वो मार्क करके नायब तहसीलदार को दी है, लेकिन मार्क करते वक्त भी उन्होंने बहुत गुस्से में आके ऐसे बात की कि आपको बड़ी परेशानी हो रही है, आप लोगों को है पता नहीं क्या, आप लोग आ जाते हो कहीं कहीं से दरख्वास्तें लेके। मैं डीसी साहब से ये पूछना चाहता हूं कि अगर हम तहसीलदार डंसाल के पास नहीं जाएं तो क्या हम लंबरदार के पास जाएंगे? क्या हम चौकीदार के पास जाएंगे? फिर ये लोग किस लिए बैठाए हैं तहसीलदार डंसाल? ये क्यों मुकर्रर किया सरकार ने? क्यों तनख्वाह दे रहे हैं? ये तो हम लोगों के काम करने के लिए, पब्लिक की ग्रीवेंस सुनने के लिए बैठाया इनको। जो दरख्वास्तें मैंने दी हैं, इनके ऊपर एक्शन क्यों नहीं ले रहे हैं? जो पेड़ उखाड़ दिया गया है, इतना बड़ा बनियान ट्री जो उखाड़ा हुआ है, आज भी वही मौके पे पड़ा हुआ है, आज तक इसके ऊपर कोई एक्शन नहीं हो रहा। ओह्दे बाद च इक होर मुद्दा साढ़े कोल ऐ, एह् ऐ, एह् बी नगरोटे दा। जेह्ड़े आल जे एंड के पंचायत कांफ्रेंस ऐ, जेह्ड़ी कांफ्रेंस, जेह्ड़ी एह् पंचायत कांफ्रेंस बनी ही, ओह्दे जेह्ड़े जम्मू कश्मीरा दे प्रधान न अनिल शर्मा होर, जि'नें पिच्छें नगरोटा इलैक्शन बी लड़ी ही, पैह्लें बीजेपी च हे, फिर बीजेपी छड्डी बैठे। उं'दी जेह्ड़ी टीम ऐ ते कन्नै ओह् आपूं कल कोला नगरोटा दे बिच डंसाल तसील च नरसिंह देव दे मंदर जेह्ड़े न, ओह् भुक्ख हड़ताल पर बैठन लगे न। मती सारी टीम दे लोक होने न। और डिमांड जेह्ड़ी ऐ, ओह् सिर्फ नगरोटा गी लेइयै ऐ। नगरोटा दे बिच, डंसाल दे बिच, ओह् चांह्दे न कि इत्थै डंसाल, जिंद्राह दे बिच, डंसाल निं, जिंद्राह दे बिच, कि जिंद्राह गी तसील दा दर्जा दित्ता जा। जिंद्राह च इक डिग्री कालेज हा, जेह्ड़ा हाड़ें कन्नै तबाह होआ, उसी दोबारा रिपेयर करियै ते चलाया जाए। और दूआ नंबर, उत्थै ट्रेजरी बनाई जाए, ट्रेजरी दी बी जरूरत ऐ। ओह्दे बाद च ट्रामा हॉस्पिटल जां बाकी होर डिमांडां जेह्ड़ियां डंसाल दियां, मथुआर दियां, नगरोटा विधान सभा च जेह्ड़ियां बी डिमांडां हैन, जो बी कम्म उत्थै चाहिदे न, उं'दी लेइयै ते ओह् इक प्रोटेस्ट जेह्ड़ा, इक भुक्ख हड़ताल जेह्ड़ी कल सवेरे ऐतवार उ'नें करनी ऐ। ते बीडीओ उ'नें भेजे दा, एह् अपील लोकें अग्गें कीती दी ऐ नगरोटा दे और पंचायत कांफ्रेंस कन्नै जुड़े दे लोक कि सारे पुज्जन ते उत्थै आनियै इक भुक्ख हड़ताल करियै ते सरकार गी दसचै कि सानूं केह् केह् चाहिदा। नौजवान टीम भी यहाँ पे है, जहाँ पे एक मीटिंग जो है वो मुनअकिद की गई। मीटिंग का मेन मौक़िफ़ और मकसद ये था कि जहाँ पूरे ब्लॉक डंसाल के अंदर, नगरोटा विधानसभा के अंदर जो जो मुश्किलातें काफ़ी अरसे से जो आ रही हैं, उन्हीं मुद्दों के ऊपर आज जो है वो बातचीत हुई और ये फैसला किया गया कि जहाँ नरसिंह मंदिर जिंद्राह के अंदर 15 मार्च को, इतवार को सुबह 11 बजे सभी लोग जहाँ पे इकट्ठे होंगे, जिनमें बुज़ुर्ग भी होंगे, मोअज़्ज़िज़ भी होंगे, मातृशक्ति भी होंगे, नौजवान साथी भी होंगे और सभी बिरादरियों के लोग, सभी मजहबों के लोग और पूरे ब्लॉक डंसाल से लोग जहाँ पे आएंगे और नगरोटा से भी लोग आएंगे। जिंद्राह के अंदर तहसील का बहुत बड़ा मुद्दा है, जो काफ़ी देरीना डिमांड है। हॉस्पिटल जो है उसका अपग्रेड किया जाएगा, उसकी डिमांड है। डिग्री कॉलेज जो है, जो लैंडस्लाइड हुआ है, वो दोबारा से बने, उसकी डिमांड है। सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल डंसाल में बने, उसकी डिमांड है। ट्रेजरी निहायत ज़रूरी है, ब्लॉक डंसाल के अंदर कहीं पे भी बने, ट्रेजरी जो है वो बने। और ट्रॉमा हॉस्पिटल, एक्सीडेंटल हॉस्पिटल झज्जर कोटली, कृष्णपुर मनवाल, प्राइमरी हेल्थ सेंटर सगौन, सरूईंसर जो है, ऐथम, वहाँ पे कहीं पे बने। और भी बहुत सारी चीज़ें जो हैं जिनकी ज़रूरत है, वो तमाम चीज़ों के मुतल्लिक एक। और उसके बाद अगर सरकार ने हमारी बातें, जो लोगों की डिमांड्स हैं, वो अगर मान ली तो 3 दिन के बाद हंगर स्ट्राइक को ख़त्म किया जा सकता है। अगर सरकार ने नहीं मानी तो वो स्ट्राइक आगे भी बढ़ सकती है। जो है हंगर स्ट्राइक की जा रही है। सभी पॉलिटिकल पार्टी के लीडरान की सपोर्ट की ज़रूरत है, वो आएँ, हमें सपोर्ट करें। हमें किसी को किसी चीज़ का कोई एतराज़ नहीं है और ना ही किसी के खिलाफ जहाँ पे कोई नारेबाजी हो। हमारा हक हमें चाहिए, ब्लॉक डंसाल का हक ब्लॉक डंसाल को मिलना चाहिए, नगरोटे का हक नगरोटे को मिलना चाहिए, जिंद्राह का हक जिंद्राह को मिलना चाहिए, कृष्णपुर का हक कृष्णपुर को मिलना चाहिए। और हमारे दो अहम पिकनिक स्पॉट जो हैं, जो टूरिस्ट स्पॉट हैं, एक झज्जर कोटली और एक सरूईंसर। सरूईंसर ब्यूटिफिकेशन के लिए भी हमने इसमें प्रोजेक्ट रखा है और एक आर्टिफिशियल लेक और वाटर पार्क के लिए जो है झज्जर कोटली के लिए रखा है। तो ये तमाम हमारे मुद्दे हैं। हमारी कोशिश है हम सभी लोग मिलजुल कर जो है पार्टी पॉलिटिक्स से ऊपर उठकर और मजहब और मिल्लत से ऊपर उठकर हम लोग इन डिमांड्स को लेके जो है हंगर स्ट्राइक पे बैठ रहे हैं। और मुझे आशा है, उम्मीद है कि पूरे ब्लॉक डंसाल के लोग जो है वो तआवुन करेंगे और अपनी अपनी चीज़ों के लिए, अपनी डिमांड्स के लिए, अपनी मांगों के लिए खुद आगे आएंगे और जहां हंगर स्ट्राइक पे आके बैठेंगे। धन्यवाद, नमस्कार। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो वीडियो मुद्दे। हून मिलगे तुसें सोमवार। प्रोग्राम गी पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट्स बी जरूर करेओ। और बिश्नाह आह्ले वीडियो पर ना थोह्ड़ा कमेंट बी करेओ ते कन्नै इसी दस्सेओ कि पीएचई आह्ले कि'यां कम्म करदे न। मिलगे हून सोमवार।